हीतरा माता री कहानी है छोटी सी। हीतरा माता बूढ़ा सा वेन गेला में बैठा लखाया। एक किसान है, आ जो घी काढ़ी, दही रो विलोई घी काढ़ी वेचवा ने जई रो, होलिया गणगोरिया रा दन आया के भाणजा भाणजी ने जिमाऊंगा, बेन बेटिया रे चुंदड़ लाऊंगा, हाड़ी लाऊंगा, पूजा पाठ लाऊंगा। जे जातो जातो एक डोकरी कियो, का रे भाई कठे जई रो? के मूं घी वेचवा जई हूँ, मारी बेन बेटिया रे हाड़िया लुगड़ो कापड़ो लाऊंगा, अने पूजा री सामग्री लाऊंगा। ए भाई, ए भाई, मारे भी एक चुंदड़ी लेतो आवजे, एक हाड़ी लेतो आवजो। ओ भाई, अतरोक तो घी है। के कई नी, वंचे तो लाजे दीजू। वाह। जद वो घी वेचवा लागो, जू वेचे जू केटली तो पाछी भरावती जा, जू वेचे जू केटली भरावती जा। जदी वणी सब सामग्री पूजा री खरीदी काढ़ी है, बेन बेटिया रे हाड़िया खरीदी काढ़ी, पूजा पाठ ले लीधा और हाड़ी कापड़ा सब ले लीधा। जद वणा बाई री याद आई गी, जो चुंदड़ी ले लीधी। गेला में बाई बैठा लखा, का रे भाई लायो? ओ भाई लायो नी हो, थाणा भाग मारे खूब बिक्री वी है। जद बाई ने तो चुंदड़ी ओढ़ावा लागो है, हाथ काढ़ियो तो बाई ने तो पला वेई रा हाथा पगा में, अने रस्सी झरी री है, हुई कचेनी रा घाव पेटा लखा। ओ बाई थाने यो कई वेई रो? फफोला वेई रा है, अने घाव वेई रा, रस्सी वेई रा। ए भैया, मूं सरी सीतरा हूँ, लुगाया अख्ता राखे कोई नी, ऊना ऊना छोंका दे। आज मारे भरपोरा वी रा, कैंचिया चलावे, हुई डोरा गा, आज मारे रस्सी झरी री है। हाँ, ओ भाई, जदी कई करूँ, मने दही दूध रा छांटा ला कीधा, वणी लीजाइन घरे कीधा, तू आखी नगरी में रेट पटकजे, जो कोई छठ रो बणावे ने हातम री पूजा पूजे, और वणा ने कीजे अगता पाले, छानी नी हाथ में लेवे, कतन नी हाथ में नी ले, हुई नी लेवे, धोवणा नी पटके, वगारो छोको तेट लीजे, चूड़िया बंगड़िया नगीना वारी नी पेरे। आज मारे चमक धमक लागे है, लागे है। हीतरा माता री कहानी है, सब नेम पालजो, जणा घरे बच्चा बच्ची है, आज सब हाथी दन है, आज ठंडी पूजा करजो, ठंडो जल चढ़ावजो। वणा रे घरे हीतरा माता 12 महीना है, जैसा कुमारण रे घरे हीरो विन रे, जैसा आप ही ठंडी पूजा करजो, ठंडो जल चढ़ावजो, आप रे बच्चा बच्ची ने ठंडा निकलेगा। बोलो हीतरा माता की जय। अधूरी कहानी वे तो पूरी करजो, पूरी वे तो मान करजो। जय श्री कृष्णा, राधे राधे।